नमस्कार विद्यार्थी मित्रों। कक्षा 8 हिंदी, उसमें हमने आगे चौथा पाठ था हमारा कर्मयोगी लाल बहादुर शास्त्री। उसका प्रकार था रेखा चित्र और उसके लेखक थे शंकर दयाल शर्मा। बराबर। तो एनी अंदर આપણે લાલ બહાદુર શાસ્ત્રી વિશે ભણી ગયા। હવે આપણે એનો અભ્યાસ અને સ્વાધ્યાય છે એના પ્રશ્નો સોલ્વ કરીએ। તો પહેલાં આપણે જોઈશું અભ્યાસ। तो अभ्यासनी अंदर छे आपणो प्रश्न नंबर 1, कथनों का आशय स्पष्ट कीजिए। तो एनी अंदर छे प्रश्न 1, शास्त्री जी को निष्काम कर्मयोगी कहना अधिक उचित है। बराबर। शू कहेवा मांगे छे अहींया के शास्त्री जी એટલે એમણે શું કહ્યું છે, કર્મયોગી કહેવા કરતાં એમણે નિષ્કામ કર્મયોગી કહેવું એકદમ બરાબર છે। તો એવું શા માટે? એમ કારણ કે આપણે जवाब જોઈએ એનો। शास्त्री जी के लिए कर्म ही ईश्वर था, बिना किसी फल की आशा के वे संपूर्ण भाव से कर्म में लगे रहते थे। जब भी उन्हें अपने कर्म का फल पाने के अवसर मिले, उन्होंने उनकी उपेक्षा की। फल पाने के लालच से उन्होंने कभी कोई काम नहीं किया। शास्त्री जी के इस स्वभाव को देखते हुए उन्हें केवल कर्मयोगी कहना पर्याप्त नहीं है, निष्काम कर्मयोगी ही कहना अधिक उचित है। बराबर। शू कहेवा मांगे छे प्रश्ननी अंदर के एमणे कोई पण फळनी आशा राख्या सिवाय ए सतत मेहनत करता अने कर्मशील रहता। बराबर। एटला ज माटे एमणे एकलू कर्मयोगी कहेवा करता एमणे निष्काम कर्मयोगी कहेवुं एकदम बराबर छे। हवे आपणो प्रश्न नंबर 2 छे, शास्त्री जी का व्यक्तित्व बापू के अधिक करीब था। शास्त्री जी अने बापू एटले के गांधी बापूनी वात करी छे। तो ए बंनेनुं व्यक्तित्व एकबीजाथी नजीक हतुं। शा माटे? कारण के आपणे जोयुं ने पाठनी अंदर के लाल बहादुर शास्त्रीनी अंदर पण आपणे विनम्रता, सादगी अने सरलताना गुणो जोवा मळ्या अने ए ज गुणो कोनामां हता? गांधीजीमां। बराबर। तो जे आ लाल बहादुर शास्त्री छे ए गांधीजीना आदर्शो उपर चालता, एटला माटे बंनेनुं व्यक्तित्व एकबीजाथी नजीक हतुं। એટલે આપણે જવાબ જોઈએ એનો। गांधीजी देश के बहुत बड़े नेता थे, फिर भी उनमें उद्धत विनम्रता, सादगी और सरलता थी। इन गुणों ने उन्हें अधिक महान और लोकप्रिय बना दिया था। गांधी जी के ये गुण लाल बहादुर शास्त्री में भी थे, इसलिए शास्त्री जी का व्यक्तित्व बापू से अधिक करीब था। શું કહ્યું છે એની અંદર કે દેશના નેતા હતા છતાં એ સાદગી અને સરળતાથી રહેતા હતા અને આપણને આ જ ગુણો લાલ બહાદુર શાસ્ત્રીની અંદર પણ જોવા મળ્યા। બરાબર વિદ્યાર્થી મિત્રો। હવે પ્રશ્ન 3 જોઈએ આપણે કે शास्त्री जी का संपूर्ण जीवन श्रम, सेवा, सादगी और समर्पण का अनुपम उदाहरण है। बराबर। श्रम એટલે કે મહેનત, સેવા એટલે કે દેશની સેવા કરતા લોકોની સાદગી અને એમના જીવનની અંદર આપણને સાદગી પણ જોવા મળી અને સમર્પણ, દેશ સેવા માટે પોતાનું જીવન એમણે સમર્પિત કરી દીધું હતું। તો એ એક ઉદાહરણ રૂપ છે। તો એનો જવાબ આપણે જોઈએ। शास्त्री जी कर्म को ईश्वर मानकर उसकी पूजा के रूप में श्रम करते थे। देश और समाज की सेवा में ही उन्हें जीवन की सार्थकता लगती थी। उन्हें सादा भोजन और सादा पहनावा ही पसंद था। उन्होंने जो कुछ किया पूरी निष्ठा और लगन से किया। उनकी ये विशेषताएं बहुत कम लोगों में पाई जाती है। શું કહ્યું છે આની અંદર કે એ કર્મને જ એટલે કે કામને જ પોતાના ભગવાન માનતા અને એની પૂજા કરતા। બરાબર। અને દેશ અને સમાજની સેવામાં જ એમના પોતાનું જીવન સાર્થક બને છે એવું એ માનતા અને આ રીતે એમનો ભોજન એકદમ સાદું ભોજન અને એમનો પહેરવેશ પણ સાદો હતો। બરાબર। એટલે આ જ વિશેષતાઓ આપણને એની અંદર જોવા મળે છે અને આ જે લાલ બહાદુર શાસ્ત્રીની વિશેષતાઓ છે એ કોઈ ભાગ્ય કોઈ વ્યક્તિમાં જ આપણને જોવા મળી। બરાબર। હવે આપણે પ્રશ્ન નંબર 2, अगर महात्मा गांधी आपके स्वप्न में आए तो आप उनसे कौन कौन से प्रश्न पूछेंगे और महात्मा गांधी क्या क्या उत्तर देंगे, सोचिए और बताइए। बराबर। એટલે સ્વપ્નમાં તમને આવે ગાંધી બાપુ તો તમે એમને કયા પ્રશ્નો કરો અને તમને કેવા જવાબો આપે એ આપણે વિચારીને અહીંયા લખવાનું છે। तो अगर महात्मा गांधी मेरे स्वप्न में आए तो मैं उनसे निम्नलिखित प्रश्न पूछूंगा और बापू उनके निम्नलिखित उत्तर देंगे। आप प्रश्न ने उत्तर જોઈએ અંદર। मैं यानी कि તમે प्रश्न करो છો एम
बापूजी सत्य क्या है? गांधी जी जिसका नाश कभी नहीं होता, जो अनंत और सदा भरोसे लायक है वही सत्य है। बराबर। बीजो प्रश्न पूछो तमे, बापूजी क्या जीवन में पूरी तरह अहिंसक बनना संभव है? तो गांधी जी जवाब आपसे कि जहाँ तक हो सके वहाँ तक किसी जीव को आघात नहीं पहुँचाना चाहिए। बराबर। હવે तीजो प्रश्न पूछो तमे एमने, बापूजी आपने अपने व्यस्त जीवन में से अपनी आत्मकथा लिखने का समय कैसे निकाला? बराबर के कारण के तमे आ बधा सामाजिक कार्योनी अंदर व्यस्त हता, छतां पण तमे तमारी आत्मकथा लखवा माटे कई रीते समय काढ्यो एम। तो शुं जवाब आपशे गांधीजी? मुझे कई बार लंबी लंबी जेल यात्राएं करनी पड़ी थी, उनका उपयोग मैं आत्मकथा लिखने में करता था। आत्मकथा का अधिकांश भाग जेल में ही लिखा गया है। શું કહે છે ગાંધીજી કે એમને વારંવાર જેલમાં જવું પડતું અને ઘણો સમય એમને જેલમાં રહેવું પડતું। બરાબર। અને જેલની અંદર એમણે શું કર્યું કે એનો સમયનો સદુપયોગ કરી અને પોતાની આત્મકથાઓ જેલની અંદર જ લખી છે। બરાબર વિદ્યાર્થી મિત્રો, તો એક તો આપણને આની અંદરથી સમયનો સદુપયોગ કરતા આપણે શીખીશું। પછી સત્ય બોલતા। હવે પ્રશ્ન નંબર 3 છે, संवाद को आगे बढ़ाइए। तो यानी अंदर शू करवानुं छे तमारे, जिसमें कम से कम 8 से 10 प्रश्न और जवाब हो। बराबर। का तो 10 प्रश्नों का तो 8 प्रश्नों तमे आनी अंदर लखी सको छो, प्रश्न अने जवाब। हवे जे आ प्रश्नों अहींया संवाद आपे छे ने रिया अने सुनील वच्चेनो, तो एनी अंदर प्रश्न अने जवाब छे। तो जे आ प्रश्नों छे एक वाक्यमां उत्तर तमारे परीक्षानी अंदर पूछाई सके छे, तो आ पण तमारे लखीने तैयार करवाना ज छे। प्रश्न 1 छे, रिया गांधी जी का जन्म कब हुआ था? तो सुनील गांधी जी का जन्म 2 अक्टूबर 1869 को हुआ था। बराबर। रिया गांधी जी ने उच्च शिक्षा कहाँ से प्राप्त की थी? सुनील जवाब आपसे कि गांधी जी ने इंग्लैंड से उच्च शिक्षा प्राप्त की थी। बराबर। रिया दक्षिण अफ्रीका में रहकर गांधी जी ने किसका विरोध किया? तो दक्षिण अफ्रीका में रहकर गांधी जी ने वहाँ की सरकार की रंग भेद की नीति का विरोध किया। बराबर के जे उच्च नीचना काळा गोराना जे भेदभाव हता ए दूर करवा माटे एमणे विरोध कर्यो। बराबर। एना पछी छे, रिया गांधी जी ने राजनीति में अपना गुरु किसे बनाया? तो सुनील गांधी जी ने राजनीति में अपना गुरु गोपाल कृष्ण गोखले को बनाया। हवे प्रश्न छे, रिया गांधी जी ने नमक सत्याग्रह कब किया? तो नमक सत्याग्रह विषे आपणे पाठमां भणी गया छे। तो अहींया जवाब छे गांधी जी ने सन 1930 में नमक सत्याग्रह किया। बराबर। हवे रिया गांधी जी ने चरखे को क्यों महत्व दिया? सुनील गांधी जी ने देश की गरीबी दूर करने के उद्देश्य से चरखे को महत्व दिया। एना पछीनो प्रश्न लईए आपणे, रिया सन 1942 में गांधी जी ने कौन सा आंदोलन किया? बराबर। तो 1942 में कयुं आंदोलन कर्युं तो गांधीजीए ए पण आपणे पाठमां भणी गया छीए। तो 1942 में गांधी जी ने अंग्रेजों भारत छोड़ो का आंदोलन किया। बराबर। रिया गांधी जी की हत्या कब और कहाँ हुई? तो सुनील गांधी जी की हत्या 30 जनवरी 1948 को राजधानी दिल्ली में हुई। बराबर। एमनो जन्म अने मृत्यु बने तमारे याद राखवानुं छे। मृत्यु 30 जान्युआरी। हवे गांधी जी की समाधि कहाँ है, वह किस नाम से प्रसिद्ध है? तो गांधी जी की समाधि दिल्ली में है, वह राजघाट के नाम से प्रसिद्ध है। बराबर विद्यार्थी मित्रों, हवे आपणो प्रश्न नंबर 4 छे, निम्नलिखित परिच्छेद का शुद्ध रूप से अनुलेखन कीजिए। तो आनी अंदर जे फकरो आपे छे ने ચોપડીમાં તમારે ફકરો આપેલો જ છે। બરાબર। તો તમારે આની અંદર શું કરવાનું છે? શુદ્ધ રૂપ से अनुलेखन કરવું, એટલે કે જે ફકરો આપેલો છે સ્વચ્છ અક્ષરે એમના એમ કોઈ જોડણીની ભૂલ ન થાય એ રીતે તમારે આ ફકરો તમારી નોટબુકમાં લખવાનો છે। બરાબર। તો આપણે આ ફકરાનું વાંચન નથી કરતા, એ ફકરો તમે વાંચી એકવાર અને પછી સરસ અક્ષરે તમારી નોટબુકમાં
લખી લેજો। હવે આપણા 4 પ્રશ્નો અહીંયા અભ્યાસના પૂરા થયા, બરાબર। હવે આપણે સ્વાધ્યાય જોઈએ। તો સ્વાધ્યાયની અંદર प्रश्न नंबर 1 છે निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दीजिए। तो यानी अंदर पहलो प्रश्न છે शास्त्री जी ने देश की किस आकांक्षा को पूरा किया और कैसे। बराबर, देशनी શું ઈચ્છા હતી? દેશની ઈચ્છા હતી આપણે પાઠમાં ભણી ગયા કે પ્રધાનમંત્રી એમને બનાવવાની, તો એમણે પૂરી પણ કરી બતાવી। આકાંક્ષા એટલે કે ઈચ્છા એમ। હવે પ્રધાનમંત્રી આપણે જવાબ જોઈએ છે। प्रधानमंत्री के रूप में पंडित नेहरू एक समृद्ध राजनीतिक विरासत छोड़कर गए। मृत्यु के बाद उसे कुशलतापूर्वक संभालकर शास्त्री जी ने देश की आकांक्षा पूरी की। હવે શું થયું? જવાહરલાલ નહેરુના મૃત્યુ પછી લોકોએ પ્રધાનમંત્રી પદ કોને આપ્યું? લાલ બહાદુર શાસ્ત્રીને, અને એમણે ખૂબ કુશળતાથી એને સંભાળ્યું। शास्त्री जी का चरित्र निर्मल था। उनमें उद्भूत संकल्प शक्ति थी। राष्ट्र को लाभ पहुंचाना उनके हर कर्म का एकमात्र उद्देश्य रहता था। उनके इन्हीं गुणों के बल पर वे नेहरू जी की विरासत को संभालने और उसे आगे बढ़ाने का कठिन काम पूरा कर सके। बराबर, શું કહ્યું છે કે જવાહરલાલ નહેરુનું મૃત્યુ થયું એ પછી દેશના લોકોને લાગ્યું કે પ્રધાનમંત્રી પદ કોને સોંપવું, તો એના માટે દેશના લોકોએ કોને લાયક ગણ્યા? લાલ બહાદુર શાસ્ત્રીને। શા માટે? કારણ કે એમણે પોતે પોતાના નિર્મળ પવિત્ર ચરિત્ર દ્વારા જે કામ હતું એમણે પૂરું કરી બતાવ્યું કે જે આ વિરાસત એટલે કે જે વારસો છોડીને ગયા હતા જવાહરલાલ નહેરુ, એણે કઠિન એમના જે કામો હતા એ પણ એમણે પૂરા કરી બતાવ્યા। હવે પ્રશ્ન નંબર 2 છે, એની અંદર लाल बहादुर शास्त्री पर गांधी जी के आदर्शों का क्या प्रभाव पड़ा। तो उत्तर જોઈએ આપણે। लाल बहादुर शास्त्री का जन्म एक साधारण परिवार में हुआ था और उसी में उनकी परवरिश भी हुई। આપણે પાઠની અંદર જોયું હતું કે એમનો જન્મ પણ સામાન્ય પરિવારમાં થયો હતો અને એમનું પાલન પોષણ, પરવરિશ એટલે કે પાલન પોષણ પણ સામાન્ય પરિવારમાં જ થયું। અને પ્રધાનમંત્રી जैसे ऊंचे पद पर पहुँचने पर भी वे सामान्य ही बने रहे। सामान्य परिवार में जन्म्या, पालन पोषण सामान्य परिवार में थयुं अने देशना जे ऊंचा पद सुधी महत्वपूर्ण प्रधानमंत्रीना पद सुधी पहुँच्या तो पण एक सामान्य व्यक्ति ज बनी रह्या। विनम्रता, सरलता, सादगी और जनसेवा की भावना उनके व्यक्तित्व के अभिन्न अंग बन गई थी। ये सारे गुण महात्मा गांधी के थे जो शास्त्री जी में अपने आप आ गए थे। गांधी जी की तरह उन्होंने अछूतोद्वार कार्यक्रम भी चलाया। इस प्रकार लाल बहादुर शास्त्री पर गांधी जी के आदर्शों का गहरा प्रभाव पड़ा। बराबर। હવે પ્રશ્ન નંબર 3 જોઈએ। શાસ્ત્રી जी के संसदीय जीवन की शुरुआत कैसे हुई। राजकारणની વાત કરી છે કે ક્યારે જોડાયા એમ। शास्त्री जी में कार्य के प्रति गहरी निष्ठा थी। वे मेहनत करने की अदम्य क्षमता भी रखते थे। अपने इन्हीं गुणों के कारण सन 1937 में वे संयुक्त प्रांत की व्यवस्थापिका सभा के लिए निर्वाचित हुए। निर्वाचित એટલે કે એમને પસંદ કરવામાં આવ્યા। स्वतंत्रता प्राप्ति के बाद कई बार वे संसद के लिए चुने गए, परंतु उनके संसदीय जीवन की वास्तविक शुरुआत सन 1937 में हुई। बराबर। वे प्रश्न नंबर 4 छे। छात्रों के दीक्षांत समारोह में शास्त्री जी ने कौन से विचार व्यक्त किए। दीक्षांत समारोह એટલે કે જે વિદાય સમારંભ હતો બાળકોનો એની વાત કરી છે, તો એમણે પોતાના કયા વિચારો એની અંદર વ્યક્ત કર્યા હતા એ અહીં આપણને બતાવ્યા છે। चलो, अलीगढ़ विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में शास्त्री जी ने छात्रों से कहा था कि भविष्य में आप कुछ भी बने, लेकिन सबसे पहले आप इस देश के नागरिक हैं। શું કહે છે અહીંયા કે ભવિષ્યમાં તમે ગમે તે બનો એમ કે ડૉક્ટર, વકીલ, એન્જિનિયર, પરંતુ પહેલાં તમારે શું વિચારવાનું છે? તમે પહેલાં દેશના એક નાગરિક છો એમ। देश का संविधान आपको कुछ अधिकार देता है, साथ ही आप पर कुछ कर्तव्यों का भार भी डालता है। देश में प्रजातंत्र होने के कारण प्रत्येक नागरिक को निजी स्वतंत्रता भी मिली है। इस स्वतंत्रता का उपयोग हमें समाज के हित में करना चाहिए। इस प्रकार छात्रों के दीक्षांत समारोह में शास्त्री जी ने संविधान द्वारा नागरिकों को मिली स्वतंत्रता के सदुपयोग के बारे में अपने विचार व्यक्त
કીએ, બરાબર. કારણ કે શું દેશે આપણને સ્વતંત્રતા આપી છે, તો આપણે શું કરવાનું છે, એના હિત માટેના કાર્યો કરવાના છે. એવા બધા વિચારો એમણે એની અંદર વ્યક્ત કર્યા હતા. હવે આપણે જોઈએ પ્રશ્ન નંબર 2. સ્વાધ્યાયની અંદર પ્રશ્ન નંબર 2 છે, परिच्छेद में रेखांकित शब्दों के अर्थ शब्दकोश में से ढूंढकर उन्हें शब्दकोश के क्रम में लिखिए, બરાબર. એની અંદર જે શબ્દો આપ્યા છે એનો અર્થ લખવાનો છે અને પછી એને આપણે શબ્દકોશના ક્રમમાં ગોઠવવાના છે. આપણે જોઈએ છે સ્વર્ણ વ્યંજન કે કયો શબ્દ પહેલા આવશે એ રીતે. હવે આપણે વાંચીએ છીએ ફકરો. विद्यार्थी जीवन को मानव जीवन की रीढ़ की हड्डी कहे तो कोई अतिशयोक्ति न होगी. विद्यार्थी काल में मानव में जो संस्कार पड़ जाते हैं जीवन भर वही संस्कार अमिट रहते हैं. इसीलिए यही काल आधारशिला कहा गया है. यदि यह नींव दृढ़ बन जाती है तो जीवन सुदृढ़ और सुखी बन जाता है. यदि इस काल में बालक कष्ट सहन कर लेता है तो उसे ज्ञान मिलता है, उसका मानसिक विकास होता है. जिस वृक्ष को प्रारंभ से सुंदर सिंचन और खाद मिल जाती है वह पुष्पित एवं पल्लवित होकर संसार को सौरभ देने लगता है. इस प्रकार विद्यार्थी काल में जो बालक श्रम, अनुशासन, संयम एवं नियमन के सोचे में डल जाता है वह आदर्श विद्यार्थी बनकर सभ्य नागरिक बन जाता है. बराबर. અહીંયા થોડું કટ થયું છે એટલા માટે બુકમાંથી તમે વાંચી લેજો. હવે આપણે જોઈએ એના શબ્દો આપ્યા છે ઉત્તર. અહીંયા શબ્દ તો કે રીઢ એટલે કે મેરુદંડ, બરાબર. પછી અમીઠ એટલે કે અટલ. હવે આધારશિલા એટલે કે નીવ. ખાદ્ય જમીન કા ઉપજાઉપન बढ़ाने वाला पदार्थ એટલે આપણે ખાતર કહીએ છીએ. पल्लवित એટલે કે વિકસિત, जिसमें पल्लव लगे हो. પછી સૌરભ એટલે કે સુગંધ. સભ્ય એટલે કે શિષ્ટ, બરાબર. તો એના જવાબો હતા. હવે આપણે એને શબ્દકોશના ક્રમમાં ગોઠવીએ. તો શબ્દકોશ કે अर्थ का शब्दकोश क्रम, बराबर. तो पहला कयो शब्द आवशे? अटल, बराबर. પછી जमीन का उपजाऊ बढ़ाने वाला पदार्थ, પછી नीव, પછી मेरुदंड, પછી विकसित, बराबर. विकसित शब्द आवशे. પછી शिष्ट અને છેલ્લો શબ્દ આવશે સુગંધ, બરાબર. તો વિદ્યાર્થી મિત્રો હવે આપણે આગળનો પ્રશ્ન જોઈએ કે પ્રશ્ન નંબર 3 છે, बराबर. तो इस इकाई से हम लाल बहादुर जी के जीवन में से कौन कौन से સદગુણ ગ્રહણ કરી શકતે હે, બરાબર. પ્રશ્ન નંબર 3ની અંદર શું આપ્યું છે કે લાલ બહાદુર શાસ્ત્રીના જે સદગુણો છે એમાંથી તમારે કયા તમારા જીવનની અંદર ઉતારવાના છે, બરાબર. તો આ જે પ્રશ્ન છે એનો જવાબ તમારે જાતે લખવાનો છે. તમે એમના લાલ બહાદુર શાસ્ત્રીના જીવનમાંથી તમને શું શીખવા મળ્યું, તો આ પ્રશ્ન તમારે જાતે એનો જવાબ શોધીને પાઠની અંદરથી શોધીને લખવાનો છે, બરાબર. હવે આગળનો પ્રશ્ન આપણે જોઈએ છીએ કે પ્રશ્ન નંબર 4, બરાબર. તો 4ની અંદર છે વાર્તા છે, બરાબર. આપણને એક શેર થાય એટલે શું કર્યું છે, વાર્તા છે આપી છે, કહાની આપી છે, અધૂરી કહાની, એને આગળ આપણે પૂર્ણ કરવાની છે. તો એક શેર था, उसे अपने ताकत पर बड़ा घमंड था. जो उसे अपने ताकत पर बड़ा घमंड था. जंगल के प्राणियों ने उसको सबक सिखाने की बात सोची. छोटी चिंटी बोली, मैं शेर का घमंड उतार दूंगी. अब आप इस कहानी को आगे बढ़ाइए और बताइए कि चिंटी ने शेर का घमंड कैसे उतारा होगा. तो આપણે કહાની પૂરી કરીએ. હવે एक शेर था, उसे अपनी ताकत पर बड़ा घमंड था. जंगल के प्राणियों ने उसे सबक सिखाने की बात सोची. छोटी चिंटी बोली, मैं शेर का घमंड उतार दूंगी. चिंटी अपने बिल में गई और वह से बहुत सी चिंटियों को ले आई. शेर जहां सो रहा था वहां जाकर सभी चिंटियां शेर के शरीर पर चढ़ गई. वे उसके पेट, पीठ और टांगों में बुरी तरह काटने लगी. शेर उन्हें अपने पंजों से मारने की कोशिश करता था. तब वे उसके बालों में
छिप जाती थी। बराबर। थोड़े ही समय में शेर आकुल व्याकुल हो गया। उस चींटी ने उससे कहा, वनराज, इन चींटियों से परेशान होना आपको शोभा नहीं देता। आपको तो अपनी ताकत पर बहुत घमंड है न। शेर ने कहा, चींटी बहन, मैंने तुमसे हार मान ली। अब मैं कभी अपनी ताकत पर घमंड नहीं करूँगा। હવે શું થયું જુઓ, કારણ કે શું કહેવા માંગે છે કે ભલે દરેક વસ્તુની સરખી જરૂરિયાત છે એમ, કે આપણે એવું અભિમાન ના કરવું જોઈએ કે આપણે મોટા છીએ. અહીંયા આપણે જોઈ વાર્તાની અંદર તો સિંહ મોટો છે અને એને ઘમંડ છે, તો એ શું કરે છે કે પોતાનું બળ વિશે ઘમંડ કરે છે. તો પછી ચીંટીઓ બધી શું કરે છે, બધી ભેગી થઈ અને એને સબક શીખવાડે છે. તો એના પરથી આપણને શું બોધ મળે છે, આપણે પાછળ જોઈએ. मैं शेर हूँ तो तुमने सवा शेर बनकर दिखा दिया. जंगल के प्राणियों ने खुश होकर चींटी का विजय जुलूस निकाला. बराबर, कारण કે જીત થઈ ને એક ચીંટીએ બધું પેલાને સબક શીખવાડવા માટે શું કર્યું, બધી કીડીઓને ભેગી કરી અને પછી એને બધી કીડીઓ ચટકા ભરવા લાગી. એટલે આપોઆપ જે ઘમંડી સિંહ હતો એને હાર માની લીધી. તો બધાએ જંગલના જે પ્રાણીઓ હતા એમણે બધાએ ભેગા થઈને શું કર્યું, એનું જુલુસ અંદર કાઢ્યું. બરાબર. તો વિદ્યાર્થી મિત્રો, આપણા જે 4 પ્રશ્નો હતા સ્વાધ્યાયના એ પણ પૂરા થઈ ગયા. હવે આપણે આગળ પ્રશ્ન જોઈએ કે થોડાક નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે દો વાક્યો મેં ઉત્તર દીએ. થોડાક પ્રશ્નો છે વધારાના પ્રશ્નો, બરાબર, વિશેષ પ્રશ્નો જે તમારી ગાઈડમાં પણ હોય છે. તો એવા થોડા પ્રશ્નો છે એ આપણે જોઈએ, કારણ કે આ મહત્વના પ્રશ્નો છે. એટલે તમારે શું કરવાનું છે, આ પ્રશ્નો પણ તમારી નોટબુકમાં લખી લેવાના છે. તો એ પ્રશ્નો જોઈએ છીએ. તો એની અંદર પ્રશ્ન નંબર 1 છે, लाल बहादुर शास्त्री जी प्रधानमंत्री के पद तक कैसे पहुँचे. बराबर, કે કઈ રીતે પ્રધાનમંત્રી પદ સુધી પહોંચ્યા. તો એનો જવાબ જોઈએ છે, शास्त्री जी निरंतर कर्म में लगे रहने वाले कर्मयोगी थे. अपनी इसी विशेषता के कारण वे एक सामान्य परिवार से ऊपर उठकर देश के प्रधानमंत्री के पद तक पहुँचे. હવે બીજો પ્રશ્ન જોઈએ એની અંદર કે शास्त्री जी देश के प्रधानमंत्री के पद पर पहुँचे, उसका क्या रहस्य है और क्यों. बराबर, આટલા મહત્વના પદ સુધી પહોંચ્યા એનું શું રહસ્ય છે. शास्त्री जी उन लोगों में से नहीं थे जो भाग्य के भरोसे बैठे रहते हैं और कभी अचानक सफलता प्राप्त कर लेते हैं. शास्त्री जी देश के प्रधानमंत्री के महत्व पर पहुँचे, उसका रहस्य उनके कर्मयोगी होने में ही छिपा हुआ है. बराबर, શું મહત્વ હતું એનું કે કર્મયોગી હતા, કારણ કે સતત કર્મશીલ રહેતા હતા. બરાબર. હવે એના પછીનો પ્રશ્ન આપણે જોઈએ, शास्त्री जी की सबसे बड़ी विशेषता क्या थी. तो શું विशेषता थी. शास्त्री जी की सबसे बड़ी विशेषता यह थी कि वे एक साधारण परिवार में पैदा हुए थे और उनकी परवरिश भी साधारण परिवार में हुई थी. जब वे देश के प्रधानमंत्री बने तब भी साधारण ही बने रहे. बराबर. હવે એના પછીનો પ્રશ્ન છે ચોથો, श्रीमती इंदिरा गांधी शास्त्री जी को अपना राजनीतिक गुरु क्यों मानती थी. बराबर, કારણ કે જે ઇન્દિરા ગાંધી હતી એ લાલ બહાદુર શાસ્ત્રીને પોતાના ગુરુ માનતી હતી. તો શા માટે એમ. शास्त्री जी को भारतीय राजनीति की सही और गहरी जानकारी थी. इससे प्रभावित होकर श्रीमती इंदिरा गांधी शास्त्री जी को अपना राजनीतिक गुरु मानती थी. बराबर. હવે થોડા પ્રશ્નો છે, એક વાક્યમાં ઉત્તર છે. આ પણ વિશેષ પ્રશ્નો છે, પણ આપણે અહીંયા જોઈ લઈએ. બરાબર. તો પ્રશ્ન 1 છે, शास्त्री जी किसे संपूर्ण भाव से समर्पित रहते थे. तो शास्त्री जी कर्म को ही अपना ईश्वर मानते थे और उसी के प्रति संपूर्ण भाव से समर्पित रहते थे. बराबर. प्रश्न 2, शास्त्री जी का जीवन दर्शन किसका प्रतिरूप था. तो शास्त्री जी का जीवन दर्शन गीता के निष्काम कर्मयोग का प्रतिरूप था. बराबर. હવે પ્રશ્ન 3 જોઈએ, बाइबिल की कौन सी युक्ति शास्त्री जी पर लागू होती है. तो बाइबिल की यह युक्ति शास्त्री जी पर लागू होती है, विनम्र ही पृथ्वी के वारिस होंगे. बराबर, કે જેની અંદર વિનમ્રતા હશે એ જ પૃથ્વીના ઉત્તરાધિકારી કે રક્ષક બનશે એમ. પ્રશ્ન 4 છે, शास्त्री जी की लोकप्रियता का कारण क्या था.
तो शास्त्री जी की लोकप्रियता का कारण यह था कि वे हमेशा आत्मसंयम से काम लेते थे और अधिकारों की अपेक्षा कर्तव्य को अधिक महत्व देते थे। શું કહ્યું છે અહીંયા કે આત્મસંયમ, પોતાના આત્મસંયમથી એ કામ કરતા અને અધિકાર કરતા કર્તવ્યને વધારે મહત્વ આપતા હતા. બરાબર. હવે આપણે શું કરવાનું છે, મેં તમને અભ્યાસ અને સ્વાધ્યાય બંનેના પ્રશ્નો સોલ્વ કરાય છે. તો વિદ્યાર્થી મિત્રો, તમારે આ બધા જ પ્રશ્નો તમારી નોટબુકમાં લખી લેવાના છે અને સાથે સાથે તૈયાર પણ કરતા રહેવાનું છે. થેન્ક યુ. બરાબર.